सभे के जोहार। तो हमरे जेटेट माने जितना सिलेबस है कुरमाली कर सेगला सब देखियोला। तो आज हमारे ओहटाकरे बिचेक जे बचनटा है कि लेखा जेटा कुरमाली माने कहबी ओहे लेखा कर एमसीक्यू क्वेश्चन गला देखो। तो एमसीक्यू क्वेश्चन गला संगे संगे न हमरे ओकर जे थ्योरी पार्टटा है कि उटाको माने बुझले जाबी एमसीक्यू क्वेश्चनटाও देखो और ओहेटा अनुसारे हमरे ओकर थ्योरी पार्टटा को देखले जाबी। तो पहिल लेखा, तो लेखा किना है कि लेखा कर दुई तीनटा परिभाषा है जैसन कि एक तो यहाँ दिल्ली है कि जौन साड़ाले कोनो गणान कर बाचिक पवाई ओके लेखा कहल जाइटा कि ना जौन साड़ाले कोनो गणान कर बाचिक पवाई ओके लेखा कहल जाती। चाहे आंगा आईजी गुणिन और सारान कर जौन रूप महान गणान कर बाचिक है ओके लेखा कहल जाइला। आंगा माने संज्ञा संज्ञा सर्वनाम विशेषण चाहे क्रिया कर जौन रूप महान और गणान चाहे गंती कर बाचिक है कि न ओके लेखा कहल जाती कि ना लेखा कहल जाइला। चाहे आंगा पद कर ओहे गुणटाके कहल जाए आंगा पद माने संज्ञा पद कर ओहे गुणटाके कहल जाए जेटा एकटा चाहे सांगी कर लेखा जोखाक बाचिक है जेटा एकटा चाहे सांगी कर ओहे लेखा जोखा गिला बाचिक है उटाको हमरे किना कहबी लेखा कहल जाइला। जेसन जेसन छोआटा खेलेस कहब এটা কিনা হলে এক লেখা হলে ছোয়াটা খেলে আর এটাই যখন আমরা কহব কি ছোয়া গিলা খেলহত হলে সাঙ্গি লেখা যেতে কিনা সাঙ্গি লেখা যেতে মানে ছোয়া গিলা খেলহত হলে ওহনিয়ারে আমরা যে কহব কি গাইটি চড়েস কিনা গাইটি চড়েস এটা হলে এক লেখা যেতে আর গাই গিলা চড়হত এটা হলে সাঙ্গি লেখা যেতে কিনা সাঙ্গি লেখা। আর কুরবানি মানে লেখা দুই রকমের ঘাত কয় রকমের ঘাত দুই রকমের একটা एक लेखा और एक सांगी लेखा एक लेखा के हमें एक वचन कहबी हिंदी माने और सांगी लेखा के बहुवचन कहबी कि ना बहुवचन कहबी। तो एबार हम एक थोड़े जे खोज गिला माने प्रश्न गिला देखिले। तो पहला क्वेश्चन किना कहला जौन साड़ाले कोनो गणान कर बाचिक है ओके किना कहल जाइले जौन साड़ाले कोनो गणान कर बाचिक है ओके किना कहल जाती आखर न लिंग न गुणिन न लेखा। आखर माने अक्षर हली लिंग माने लिंगे हेतेन गुणिन माने विशेषण हेती और लेखा माने वचन हेती। तो जौन साड़ाले कोनो गणान कर बाचिक है ओके किना कहल जाती ओके कहल जातन किना लेखा। से जाला इटा आंसर ली ऑप्शन नंबर घटा किना ऑप्शन नंबर घटा पहलाटा। एबे दूसरा क्वेश्चन देखिगला इटा किना कहिला छोआटा खेलेस किना कह छोआटा खेलेस इटा इटा कौन लेखा है माने छोआटा खेलेस को। तो देखा छोआटा खेलेस चाहे गायटी चोरेस इगला किना आती जहाँ टा टी लगे न टा टी पाइन उगला एक लेखा आती कि ना आती एक लेखा आती। तो छुआटा खेले इटा कौन लेखा आती एक लेखा आती न दुई लेखा आती न सांगी लेखा आती न सभे गिला। तो इटा है जातन कि ना इटा है जातन एक लेखा कि ना एक लेखा से जाला इटा आंसर हली ऑप्शन नंबर कोट कि ना क्वेश्चन नंबर दूसराटा ऑप्शन नंबर कोटा है एक लेखा। कुरमाली माने लेखा कय रकमेर है। तो एखाने আমরা তোরে কই দিলি কুরমালি মানে লেখা কয় রকমের হয়। कुरमाली माने लेखा दुई रकमेर गाही एक एक बचन और एक बहुवचन। और एक बचनटाके जखन आमरा कुरमाली कहबी तखन तो एक लेखा और सांगी और बहुवचनटाके किना आते ओटा सांगी लेखा किना ओटा सांगी लेखा। तो कुरमाली माने लेखा कय रकमेर घात लेखा दुई रकमेर घात से जाला इटा कर आंसर कोनटा है जाती क्वेश्चन नंबर तीसराटा इटा आंसर है ऑप्शन नंबर कोटा कोटा है दुई कहले है। तो इटा आंसर है ऑप्शन नंबर कोटा क्वेश्चन नंबर तीसरा माने। एबार क्वेश्चन नंबर 4 माने किना पूछेला इ गिलाक मध्य एक लेखा कर निमुत कोनटा है कि देखा इ गिलाक मध्य एक लेखा कर निमुत कोनटा है कि सेटा पूछेला। तो पहले हम एक लेखाटा जानिली होला कि एक लेखाटा कोनटा है एक लेखा कोनटा है कि सेटा। तो देखा कुरमाली महान एक लेखा करते हैं कोनो विशेष पाइन नहीं कुरमाली माने एक लेखा करते हैं कोनो विशेष पाइन नहीं आंगा साड़ाटाई एक लेखा को रूप महान व्यवहारिक माने जो संज्ञा साड़ा गिला है कि न संज्ञा शब्द ओहे गिलाई कि ना एक लेखा को रूप माने व्यवहारिक। साड़ा कर जौन रूप ले कोनो जिनिस कर बाचिक है ओके एक लेखा कहल जाइले साड़ा कर जौन रूप ले कोनो जिनिस कर बाचिक है ओके एक लेखा कहल जाते। जैसन जैसन हमरे छागिर कहली हो गाय कहली हो घोड़ा कहली हो पथी कहली हो नदी कहली हो और हो जातन छोआ फिर काड़ा फिर पीठा फिर कुकुर फिर गाछ फिर दामड़ा फिर भोंस फिर फूल आरो इगला किना जाती इगला एक लेखा जाती कि ना एक लेखा जाती।
এবার সাঙ্গি লেখা দেখি বলে সাঙ্গি লেখা কোনটাকে কহল যাইলে তো দেখা एक लेखा ले सांगी लेखा बनावे के हैं रा कि ना रा चाहे गीला चाहे गीली चाहे गिलिन आरो पाइन पाइन माने पड़ते ही पाइन जोड़ी के बनावल जाए साड़ा को जौन रूप ले सांगी जीव इटा याद रखिबेन साड़ा माने शब्द हेली शब्द को जौन रूप ले सांगी जीव चाहे कोनो जिनिसक बाची है ओके सांगी लेखा कहल जाए ओके किना कहल जाती ओके सांगी लेखा कहल जाती माने बहुवचन कहल जाती जेसन जेसन हेलन तोर छुआ गिला पथी गिला गरु गिला छागेर गिली काड़ा गिला भोंस गिला दामड़ा गिला आरो इगला किना है गेली इगला तोहर सांगी लेखा को निमुद हेलुन আর যেসন কি এক লেখা ছাগের টি চোরেস কলি হলো এটা এক লেখা হলি আর ছাগের গিলা চোর হত এটা কহ ফলে এটা সাঙ্গি লেখা যেতি ওহেনিয়ারে গরুটা যাইস এটা এক লেখা হলি আর গরু গিলা যা হত হলে সাঙ্গি লেখা যেতি কিনা সাঙ্গি লেখা যেতি মানে গরু গিলা যা হত আর অসনে আরো নিমুদ আহি কি ওয়ে যাইস কহ ফলে এক লেখা হতি আর ওরা যা হত কহ ফলে সাঙ্গি লেখা হতি ও বুড়াটা যাইস এটা হলে এক লেখা হলি আর ও বুড়া গিলা যা হত ও যে বুড়া গিলা যা হত এটা কহ ফলে সাঙ্গি লেখা যেতে কিনা সাঙ্গি লেখা যেতে সেই নিয়ে পাঁঠাটা কহলি হলে এক লেখা আর পাঁঠা গিলা কহ ফলে সাঙ্গি লেখা পাঁঠা গিলা হলে সাঙ্গি লেখা ওনিয়ারে ভেড়িটি হলে এক লেখা আর ভেড়ি গিলা হলে ওটা সাঙ্গি লেখা হাতি কিনা সাঙ্গি লেখা হাতি ভাইটা কহলি হলে এক লেখা আর হ্যাঁ ভাইটাকে সাঙ্গি লেখা কিনা হাতি ভাই গিলা সেই নিয়ে সাঁড়াটা এটা এক লেখা মানে আর সাঁড়া গিলা কহ বলে সাঙ্গি লেখা হাতি ফেটানটি এটা এক লেখা আর ফেটান গিলি এটা সাঙ্গি লেখা ফেটান গিলি হলে এটা সাঙ্গি লেখা অন্যের পথিটা এটা হলে এক লেখা আর পথি গিলা এটা সাঙ্গি লেখা পথি গিলা হলে সাঙ্গি লেখা অন্যের মই কহ বলে এক লেখা আর হামরা কহ বলে সাঙ্গি লেখা হামরা কহ বলে সাঙ্গি লেখা তয় এটা এক লেখা হলি আর তোরা চাহে তোহরা চাহে তোখরা এগুলা কিনা এগুলা সাঙ্গি লেখা যেতে ওয় কহলে ওটা এক লেখা আর ওরা চাহে ওখরা ওটা সাঙ্গি লেখা সেই নিয়ে দামড়াটা এটা এক লেখা এতুন আর দামড়া গিলা কহ বলে ওটা সাঙ্গি লেখা গাছটা এটা হলে এক লেখা আর গাছ গিলা হলে সাঙ্গি লেখা ওখানে আর ফুলটা হলে এক লেখা আর ফুল গিলা হলে সাঙ্গি লেখা দেখা উপরে লিখল সাড়াক পেছুই এক লেখা মান ন টা টি রহলে ওকর জায়গা মান গিলা গিলি গিলিন जोड़ी के सांगी लेखा बनावल जाई এটা কহিলা কি এক লেখা মানে ন যখন টা টি ইগলা রহতলা টা টি রহলে ওকর জায়গা মান গিলা গিলি গিলিন जोड़ी কোন सांगी लेखा बनावल जाए তো এটা আমরা বুঝলিও কি এক লেখা কোনটা কহতলা আর सांगी लेखा কোনটা তো এবার আমরা একর যে खोज गिला है कि उगला देखो तो क्वेश्चन नंबर 4 कि ना कहिला इगला मध्य एक लेखा को निमुत कोनटा कि ओए जाइस न ओरा जाहत न एरा जाहत न सबे गिला तो देखा ओए करे যখন सांगी लेखा हाते उठाई ओरा हली तो আর ওয়েটা কিনা হলি ওয়েটা এক লেখা কি আর ওয়েটা सांगी लेखा किना हतन ओरा हजतन तो यहाँ एक लेखा को निमुत पूछले সেই জানা হলি एक आंसर ऑप्शन नंबर कोटा कोनटा ऑप्शन नंबर कोटा हेली एबर क्वेश्चन नंबर 5 देखी हलो 5 माने किना कहिला सांगी लेखा को निमुद इ गिलाक मध्य कोनटा है कि इटा सांगी लेखा को निमुद पूछले इगिलाक मध्य कोनटा है कि गरुटा चोरिस न गरु गिली चोरहत न गरुटी न गरुटा नी चोरिस न कोनो नहीं तो देखा जहाँ टा टी रहला ना उगला किना है उगला एक लेखा ही और गिली चाहे गिला चाहे गिलिन रहते उगला सांगी लेखा है तो यहाँ सांगी लेखा को निमुत पूछले है तो सही जला गरु गिली चोरहत हेले इटा है जतन तोहर किना सांगी लेखा कि गरु गिली चोरहत इटा किना हेले सांगी लेखा एबर क्वेश्चन नंबर 6टा देखी होला एक वचन के कुरमाली महान किना कहल जाए एक वचनटा के कुरमाली महाने किना कहल जाए सांगी लेखा न दुई लेखा न चार लेखा न एक लेखा तो देखा আমরা এখানে कहली कि लेखा দুই প্রকারের একটা এক বচন আর একটা বহু বচন আর এক বচনটাকে কুরমালি মানে কিনা কহবি ওটাকে এক লেখা কহবি আর বহু বচনটাকে सांगी লেখা কহবি তো সেই জ্বালায় এক বচনকে কুরমালি মানে কিনা कहल যায় এটাকে এক লেখা कहल যাতে সেই জ্বালায় এটাকে आंसर হলে অপশন নম্বর 4টা এবার কোশ্চেন নম্বর 7 মানে দেখিলে 7 মানে কিনা কহিলে
এইগিলাক মধ্যে কোনটা সহি কি এগুলাক মধ্যে কোনটা সহি কি কহিলা গরুটা উড়েছে তো গরু কি উড়ত এটা তো এসেই গল থেলি চিল উড়েছে এটা সহি হেপারে এবার আমরা আগুগুলা পড়ে দেখি হলে ছাগেরটি কান্দে তো ছাগের তো নি কান্দে কোনো নেই তো ইটাক মানে কোনটা সহি পুছলে তো যে চিলগিলা রহতলা না তো চিলগিলাই উড়ত সেই জানা ইটা করে এনসর কোনটা হলে এনসর অপশন নম্বর খটা হতেই চিল উড়ে সেই জানা ইটাকে এনসর হলে অপশন নম্বর খটা কোশ্চেন নম্বর 7 মানে এবার কোশ্চেন নম্বর 8 দেখি হলো 8 মানে কিনা কহিলে এইগিলাক মধ্যে কোনটা সাঙ্গি লেখা কর নেমু দেখি দামড়া গিলা ফুল গিলা ন তোরা ন শোভে গিলা দেখা তয় কর সাঙ্গি লেখাটা তোরা হি তোরা চাহে তোহরা চাহে তোখরা এটা সাঙ্গি লেখাটা হি তো তোরাটা তো সাঙ্গি লেখা হলি আর ফুল গিলা কহিলা আর তোরও জানতে হি যেনটা গিলা লাগো রহিল ওটা সাঙ্গি লেখা একবে হেবে করি তো ফুল গিলাটাও সাঙ্গি লেখা হলি আর দামড়া গিলা এটাও সাঙ্গি লেখা হলি সেই জ্বালা এটা কর যে অ্যান্সরটা কি না অ্যান্সর অপশন নম্বর ডিটা হলে শোভে গিলা কিনা অপশন নম্বর ডিটা শোভে গিলা কিনা হলে সাঙ্গি লেখা হলে এবার কোশ্চেন নম্বর 9 দেখিলা 9 মানে কিনা কহিলে এইগিলাক মধ্যে এক লেখাকর নিমুত কোনটা কি এক লেখাকর নিমুত পুছলি আহি যে তোহরা ন ওখরা ন ওয় ন ওরা তো এটা কোনটা হতে ওয় যে আহি ন ওয় করে তো ওখরা আহি ওয় কর ওরা চাহে ওখরা তো यहाँ एक लेखा को निमुत पूछले है तो एक लेखा है जतन तोहर ओएटा किना ओएटा है जाती एक लेखा को निमुत কোনটা অপশন নম্বর সিটা মানে গোটা ওয় এটা কিনা হলে এক লেখা কোন নিমুত হলি এবার কোশ্চেন নম্বর 10 কহিলা গাছটা কোন লেখা কি দেখা টা টি জল রহলে ওগুলা কিনা है ওগুলা এক লেখা है সেই জ্বালা গাছটা কিনা লেখা হতি এক লেখা সাঙ্গি লেখা দুই লেখা না কোনো নেই তো গাছটা কহ বলে এটা এক লেখা হতি সেই জ্বালা এটা ক্যান্সর হলে অপশন নম্বর কটা কোনটা অপশন নম্বর কটা তো আজুক ভিডিওটা আমরা यहीं সিরাই হলে সবাইকে বহুত বহুত ধন্যবাদ রহতি আর তোরা কই দেবেন কি এই ভিডিওটা তোরা কেসন লাগলো সেটা